હાય અશ્વિની, આપણે મળ્યા ત્યારે મને નથી લાગતું આપણને બહુને અંદાજો છે કે આપણે આ દિવસ જોશું સાથે. બટ આઈ એમ સો હેપી એન્ડ રિયલી થેન્કફુલ કે આજે આપણે વી આર ગોઈંગ ટુ ગેટ એન્ગેજ અને વી આર ગોઈંગ ટુ સ્પેન્ડ ધ રેસ્ટ ઓફ આવર લાઈફ ટુગેધર. આઈ એમ રિયલી થેન્કફુલ ફોર યુ અને હું તને બહુ પ્રેમ કરું છું. इस दुनिया में कर दे जो ये बयां, तू क्या है मेरे लिए. मी एका सुई लागण्यामुळे भेटलो होतो आणि आज त्या सुईने आम्ही हळूहळू त्या आयुष्याचा धागा विणत आहोत आमच्या आयुष्याचा. बदले में दे दिया मुझको तारों से भरा उसने आसमां ये सारा. ओ सजना मैं तेरा तू मेरी हो गईया. ओ सजना मैं तेरा तू मेरी हो गईया. कोयल बैठी कोट पे मैं दीना रंग लई परदेश उड़ी जाए रे सोने. कोयल बैठी कोट ले मैं दीना रंग लई परदेश उड़ी जाए रे. All the people I've met till now, I would say the purest. And he's so optimistic, so loving, always gives me an optimistic approach towards life, and every moment with him has been so beautiful. प्रशम, तुला भेटल्यानंतर माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण एक खूप सुंदररित्या परिवर्तित झाला आहे. मीही असंच तुला प्रॉमिस करते की आपल्या आयुष्याच्या छोट्या क्षणांपासून आजसारख्या मोठ्या मोमेंट्सपर्यंत आपण नेहमी सोबत राहू, एक दुसऱ्याच्या आनंदात राहू आणि खूप पुढे जाऊ, खूप खुश राहू आणि मी तुला खूप सारं प्रेम करेन. तेरी ओर मैं चलूं